जय गुरुदेव रामराव महाराज, जय जगदंबा याडी, जय बापू सेवालाल, मोतीवाडा, अत गागिलापूर तांडो, ई गागिलापूर दुंदीगल तांडेमा आज देवळ भंदीजेन 35-40 वर्ष वेगे। मारी बचपनेरी भक्ति, मार नाम, मा बाप पाड़े जो नाम शंकर महाराज, याडी जगदंबा याडी, ये तांडेर माई हमार नायकेर बेटीन 12 वाजे रात हातेमा लकड़ी झल्लेन, लकड़ी टेकती टेकती जाताणीन हमार तांडेमा नायकेर बेटीन वटाड़न याडी जगदंबा। तो हमार तांडेर बाई लोके मन काई केती ती, बाबा बाबा केती ती से प्रेमाती। जना रात 12 वाजे रात याडी जगदंबा डोकरीर अवतार लेतानी लकड़ी टेकती टेकती जान हमार नायकेर बेटीन जान वटाड़ी, वटाड़तानी काई बोली, मार भक्तेन तम बाबा बाबा कोचो, काई मुसलमान समझी गए, तम बाबा कन कशन कोचो कन जान डोळा काढन चमकाई। जना ऊ धनरानी याडी उना हात जोड़ले हुबरेगी। मार बाई लागच, हमार भेन लागच, हात जोड़े हुबरेगी जना। पछ याडी काई केनो याडी कन पूछी जना, म नाम पड़ जाऊं छू बेटा, ई नाम तू सारी तांडेमा कन तू प्रचार कर कन केतानी की जना ऊ माढे चमकती चमकती माढे आतानी अन माती बोली, बापू केलागो, रात 12 वाजे रात माकने मर्यामा याडी आई, लकड़ी टेकती टेकती आई, मन चमकाई, मार भक्तेन तम बाबा कन कोचो काई, कशेल कोचो काई, मुसलमान समझी काई, केतानी मन चमकाई। पछ काई नाम केनो याडी कन की जना मन नाम की याडी, बाबालाल महाराज केतानी केनो कला सेन, बाबालाल महाराज म नाम पड़ जारी छू, तू ये नामेन सारी तांडेमा प्रचार कर, अन से बाबालाल महाराज केरो कन उतारती मारी याडी, मार नाम जगदंबा याडी, मार नाम बाबालाल महाराज पाड़ी। हाँ, तो मन रामराव महाराज म अगडिया मारी 200-300 गावड़ी वेती, म गावड़ी चरातो तो, मार बचपनेमा म रामराव बापू कन लिंबू खादो, मारी 200-300 गावड़ी वेती, म गावड़ी चरातो तो, वो गावड़ी माई भी म बापूर पूजा पाठ करतो तो, तो उंदाड़ मन बापू मन मारे जानेर माई, रोमेर रोमेर माई, रामराव बापूर नाम लुतो। बापू मारे जानेमा भरा जावे। याडी जगदंबा माती बोलती रे, माती वाते करती रे। हाँ, मार हातेती काई भी याडी नाम लेन कोई दुखिया सुखिया आवे, दुखदाड़ आवे, वांजो आवे तो भी केनी लिंबू नारेल दूतो तो ने सेने आचो वे जावे। वांजवान भी मारी आऊ करच जेन सेने लिंबू नारेल देतो रूचू म। अनो से संतान भी जावे, दुखिया दुखदाड़ आचो भला मार हातेती काई दूतो अनो से फलितम वे जावे। अजी आचो आचो कामा करे छते। अते देवळे कने से मोटे मोटे लोग भी सहाय काम करते रहे छे। अरे दी रूम में मन बेसेन भी दी रूम में बना दीने लोग, हमारे मोटे लोग अजी काई काई कामा करे छे ते। अजी याडी देवळ भंदीजेने 35-40 वर्ष वेगे, तो हनुमाने देवळ भी भांग मिलो छु, स्वाबरमत नवग्रह भी बेसारे छे, हनुमाने कने नवग्रह बेसारे छे। अजी एक पब्लिकेन रेन भी करारो छु, पाणी नला आचो भला से पब्लिकेन सहायकार। हाँ, मोटे मोटे लोग उनसे धन्यवाद, मार गोर भाई उनसे धन्यवाद, मार नाने मोटे, मारी भेने काकी दादी जो मलकुमा मारी वेंडी बावड़ी मारी भेने छे, मार वेंडो बावड़ो समाज छे, गोर बंजारा भाई हो, से याडी बापूर, याडी जगदंबा, बापू सेवालाले बिना आपणो सिवाय कोई देव छेनी। परभाती उठन याडी मर्यामार पूजा पाठ करते रेणो, बापू सेवालालेर पूजा करते रेणो, रामराव महाराजेन धोकते रेणो। हाँ, दारू सिंदीरो चाळो से भूलनो, आचो भक्ति मार्गमा लगाड़नो। तम याडी बाप आचो काम करो तो तमार बेटी बेटा भी आचो काम करच। तम घरेर माई बेसन दारू सिंदी, दारू, बीड़ी, सिगरेट, पान, गुटखा, तमार बेटी बेटा मना खादे कन तो तमार बेटी बेटा भी ऊच काम करच। तो याडी बाप करजो करम, याडी बाप करजो धरम, पीढ़ी पीढ़ीन उधार वे जाच। तो याडी बाप आचो काम कीदे, तो लाती बेटी बेटा भी आचो काम करच। तम दारू सिंदी घरुमा बेसन, तमार पई पामणू ने, तमार कडपार माई बेसन तम दारू सिंधी पिये छेई, बाल बच्छा मुणागे बीड़ी सिगरेट पिये छेई, तम पियो तो तमार जेबे मध्ये काढन बीड़ी सिगरेट तमार बाल बच्चा भी पियेच। अंदोर मुणांग तम दारू सिंधी पीदे तो तमार बाल बच्चा वो भी दारू सिंधी पियेच। हमार बाप करे रोज काम भेट पेटा करेच, तो असो काम करे छेनी। वलादेन आचो काम करनो कतो, माँ बाप भी आचो काम करनो, परबाती उठन देव धर्मेर कामा करनो, भक्ति मार्ग करनो, तो बेटी बेटा भी भगत बनेच, आचो आचो बुद्धि ज्ञान बेटी बेटाउन भी मळेच, असो आचो आचो कामा करेरो। हाँ, अब आजी केरी वाते, आजी तो वाते केरी रासी छे, पण चार वाते म केरो छूं। मार गोर भाईयो, याडीरो न बाप सेवा भायान मर्यामान भूलो मत, रामराव बापून भी भूलो मत। अन तम भी मारे कन आते रियो तो तमेन म काई उपदेश देतो रियूं। दारू सिंधी नहीं पियो छूं, आचो मार्गेन चलातो रियूं। म भी चारी मलकुआ फरू छूं, चारी लोग, चारी देशेर माई मलकुन लिंबू नारेल दूं छूं। कोई कदी खराब काम, जत खराब काम वेरो विये, वत म आचो काम करे सारू जाऊं छूं। जत आदमी बिगड़ रे छे, वत म सदारे सारू जाऊं छूं लोकुन। म भी आचो आचो काम करतो रूं छूं, मलकुआ फरतो रूं छूं, मार गोर भाई सारू, गोरे बोलो, गोर लोग मारो जान खिंचातो रचे। सेवा भाया असो छे। हाँ, काळी कीड़ी रे जमीन, ए जमीन पर कीड़ी छे, पण कीड़ी टांगेर माई भी झांजर छे। वो झांजरेरो आवाज कोई सांभळे नी, केनी मालम छे, पण वो झांजरेरो आवाज सेवा भायान मालम छे। सेवा भाया नरभेदी छे। हाँ, ओरो माया छाया केनी कळे नी। ऊ समुद्रे माईन जहाज, समुद्रे माईती जहाज खिंचलायो सेवा भाया। छोरान छोरी करनाको, चंदागड़े पे तांडो बणानाको, भाटारो नगारा बणानाको, उसक्यारो ऊत बणानाको, झाड़ पानेरी झांझे बणानाको। हाँ, हैदराबादेर माई मोगल अली बादशाहन प्रसिद्ध बतानाको सेवा भाया। असो सेवा भाया माया खोरी छे। म ओरो भगत छूं सेवा भायारो, आ सेवा भायारो मर्या मारो नाम लूं तो मार माई। ई एक शरीर जो छे, ई शरीर जो छे, ई एक पुतला छे। जसो भाटान, मारो शरीर जो छे, एक पुतला छे। जसो भाटान ओ टीचो जू मारन भाटान जू, भाटार जू मूर्ति घड़े छे, वो मूर्ति घड़ेवाळ, ई शरीर भी टीचा, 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 टीचा ने एक पुतला वेगो छ मारो एक शरीर। मारे जाने पर जत्ता लट्टा छे, अतरा वेद छे, ये जाने उपरिया। जना ई शरीर पुतला बणो छे। तो ये पुतलार माई याडी जगदंबारो नाम तो जगदंबा आन उभरे जावे। सेवा भायारो नाम तो सेवा भाया उभरे जावे। रामराव बापू नाम तो रामराव बापू उभरे जावे। मन वातेच करे नी काई करूं मैं। जय गुरुदेव रामराव महाराज, जय जगदंबा याडी, जय सेवालाल।